साहित्य तत्व प्राच्य पाश्चात्य। प्राच्य साहित्य तत्व साहित्य दर्पण ग्रंथर स्रष्टा हेउछन्ति विश्वनाथ कविराज। निम्न रस मध्यरु केउं रस भरतमुनिଙ୍କ नाट्यशास्त्र नाही? शांत रस। विश्वनाथ कविराजंकर साहित्य दर्पण रे केउं नूतन रसर उल्लेख रही? वात्सल्य रस। केउं रस उत्पन्न रे सहायक हुए नहीं? अनुमान। अनुमान रस उत्पन्न रे सहायक हुए नहीं। विभावानुभाव संचारी भाव संयोगित रस निष्पत्ति उक्तिर प्रणेता किए? भरतमुनि। विभावानुभाव संचारी संयोजित रसर निष्पत्ति उक्तिर प्रणेता हेउछन्ति भरतमुनि। अनुमतिवाद श्री शंकुक। अनुमतिवाद श्री शंकुक। उत्पत्तिवाद भट्टललोट। भुक्तिवाद भट्टनायक। अभिव्यक्तिवाद अभिनव गुप्त। भरतमुनिଙ୍କର नाट्यशास्त्र केतोटी रसर उल्लेख अछि? 8। स्थायी भाव केते प्रकार? 9 प्रकार। स्थायी भाव 9 प्रकार। रस गंगाधर काव्य ग्रंथर स्रष्टा हेउछन्ति पंडित जगन्नाथ कविराज। शोक केउं रसर स्थायी भाव अटे? करुण रसर स्थायी भाव हेउछि शोक। वात्सल्य रसर स्थायी भाव हेउछि स्नेह। श्रृंगार रसकु मुख्यतः दुईटी भावरे विभक्त करा जाइछि। रस्यते इति रसः रस्यते इति हि रसः उक्तिर प्रणेता हेउछन्ति विश्वनाथ कविराज। आनंदवर्धन रस बदल रे केउं शब्द को ग्रहण करिसन्ति? आह्लाद। आनंदवर्धन रस बदल रे आह्लाद शब्द को ग्रहण करिसन्ति। व्याभिचारी भावर अन्य नाम हेउछि संचारी भाव। व्याभिचारी भावर अन्य नाम हेउछि संचारी भाव। केउंटी दशम रस भावरे गृहीत? वात्सल्य रस। वात्सल्य रस दशम रस भावरे गृहीत अटे। किए 10 रसरे भक्ति रस को जोग करी रसर संख्या 11 कले? रूप गोस्वामी। भक्ति रस को जोग करी रसर संख्या 11 करथिले रूप गोस्वामी। नाट्यशास्त्र। नाट्यशास्त्र भरतमुनि। काव्य मीमांसा राजशेखर। काव्य प्रकाश मम्मट। काव्यालंकार सूत्रवृत्ति वामन। नाट्यशास्त्र भरतमुनि। काव्य मीमांसा राजशेखर। काव्य प्रकाश मम्मट। काव्यालंकार सूत्रवृत्ति वामन। काव्य तत्वरे रीतिर प्रथम संस्थापक किए? आचार्य वामन। काव्यालंकार सूत्रवृत्तिर रचयिता किए? आचार्य वामन। काव्यालंकार सूत्रवृत्ति एवं रीतिर प्रथम संस्थापक हेउछन्ति आचार्य वामन। रस स्थायी भाव। विभत्स रसर स्थायी भाव हेउछि भय। विभत्स रसर स्थायी भाव हेउछि भय। रीतिरात्मा काव्यस्य उक्तिटी काहार? आचार्य वामन। रीतिरात्मा काव्यस्य उक्तिटी काहार? आचार्य वामन। आचार्य वामन प्रथमे केतोटी रीति को ग्रहण करथिले? 3 गोटी रीति को ग्रहण करथिले। आचार्य वामन प्रथमे केतोटी रीति को ग्रहण करथिले? 3 गोटी रीति को ग्रहण करथिले। एथि मध्यरु केउं रीतिटी को वामन ग्रहण करनथिले? लाटी। लाटी रीति को वामन ग्रहण करनथिले। लाटी रीतिर संयोजक किए? रुद्रट। रुद्रट हेउछन्ति लाटी रीतिर संयोजक। सरस्वती कंठाभरण ग्रंथर रचयिता किए? भोजराज। काव्यादर्श ग्रंथर रचयिता किए? दंडी। एथि मध्यरु वैदर्भी रीति केउं रस पय व्यवहृत होई न थाए? वीर। एथि मध्यरु केउंटी भोजराजंक द्वारा प्रवर्तित रीति? मागधी। मागधी भोजराजंक द्वारा प्रवर्तित रीति अटे। एथि मध्यरु केउं रसटी गौड़ी रीति पय उद्दिष्ट नुहे? शांत रीति। शांत रीति गौड़ी रीति पय उद्दिष्ट नुहे। रसर स्थिर और उत्कर्ष विधायक धर्मटी को गुण कहते? रसर स्थिर और उत्कर्ष विधायक धर्मटी को गुण बोली कहते। हर्ष चरित्र रचयिता हेउछन्ति बाणभट्ट। भरत मुनिଙ୍କର मतरे गुण हेउछि 10 प्रकार। मम्मट
ଓ ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜଙ୍କ ମତରେ ଗୁଣ ହେଉଛି 3 ପ୍ରକାର। ଏଥିମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ଏକ ଗୁଣ ନୁହେଁ? ଅବନ୍ତିକା। ସ୍ଥିରତ୍ୱେ ସତି ରସଦୀନାଂ ମାସ ଦୁତ୍କର୍ଷଜନକ ଧର୍ମତ୍ୱଂ ଗୁଣତ୍ୱମ୍। ଏହି ଉକ୍ତିର ପ୍ରଣେତା କିଏ? ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜ। କେଉଁ ଗୁଣ ସହଜରେ ଶ୍ରୋତାର ହୃଦୟକୁ ଆକର୍ଷିତ କରିନିଏ? ପ୍ରସାଦ। କାବ୍ୟର ଅସ୍ଥିର ଧର୍ମ କେଉଁଠି? ଅଳଙ୍କାର। କେଉଁ ଧ୍ୱନିକୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଧ୍ୱନି ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି? ରସଧ୍ୱନିକୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଧ୍ୱନି ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି। ଧ୍ୱନିବାଦର ପ୍ରବକ୍ତା ହେଉଛନ୍ତି ଆନନ୍ଦବର୍ଦ୍ଧନ। ଆନନ୍ଦବର୍ଦ୍ଧନଙ୍କ ମତରେ ଧ୍ୱନି ମୁଖ୍ୟତଃ 3 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ। ଧ୍ୱନ୍ୟାଲୋକ ହେଉଛି ଆନନ୍ଦବର୍ଦ୍ଧନଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ ପୁସ୍ତକ। ବକ୍ରୋକ୍ତି କାବ୍ୟ ଜୀବିତମ୍। ଉକ୍ତିର ସ୍ରଷ୍ଟା ହେଉଛନ୍ତି କୁନ୍ତକ। ଔଚିତ୍ୟବାଦର ପ୍ରବକ୍ତା ହେଉଛନ୍ତି କ୍ଷେମେନ୍ଦ୍ର। କୁନ୍ତକଙ୍କ ମତରେ ବକ୍ରୋକ୍ତି 6 ପ୍ରକାରର ଅଟେ। କ୍ଷେମେନ୍ଦ୍ର ଔଚିତ୍ୟକୁ କେତେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଛନ୍ତି? 27 ଭାଗରେ। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥର ଗ୍ରନ୍ଥଟିକା ହେଉଛି ଲୋଚନ ଟୀକା? ଧ୍ୱନ୍ୟାଲୋକର ଗ୍ରନ୍ଥଟିକା ହେଉଛି ଲୋଚନ ଟୀକା। ଲୋଚନ ଟୀକାର ଲେଖକ ହେଉଛନ୍ତି ଅଭିନବ ଗୁପ୍ତ। ଧ୍ୱନିଭେଦ ଦୃଷ୍ଟିରୁ କାବ୍ୟ କେତେ ପ୍ରକାର? 3 ପ୍ରକାର। ଧ୍ୱନ୍ୟାଲୋକ ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜ। ଧ୍ୱନ୍ୟାଲୋକ ଆନନ୍ଦବର୍ଦ୍ଧନ। ଧ୍ୱନ୍ୟାଲୋକର ରଚୟିତା ଆନନ୍ଦବର୍ଦ୍ଧନ। କାବ୍ୟାଦର୍ଶର ରଚୟିତା ଦଣ୍ଡୀ। କାବ୍ୟାଦର୍ଶର ରଚୟିତା ଦଣ୍ଡୀ। ସାହିତ୍ୟ ଦର୍ପଣ ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜ। କାବ୍ୟାଲଙ୍କାର ସୂତ୍ରବୃତ୍ତିର ରଚୟିତା ବାମନ। ପ୍ରାଚ୍ୟ ସାହିତ୍ୟ ତତ୍ତ୍ୱ 2। ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜଙ୍କ ମତରେ ରସର ସଂଜ୍ଞା କ'ଣ? ରସ୍ୟତେ ଇତି ରସଃ। ରସ୍ୟତେ ଇତି ହି ରସଃ। ବାକ୍ୟଂ ରସାତ୍ମକଂ କାବ୍ୟଂ। ଉକ୍ତିଟି କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥରେ ରହିଛି? ସାହିତ୍ୟ ଦର୍ପଣରେ। ଏବଂ ଏହାର ରଚୟିତା ହେଉଛନ୍ତି ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜ। ରମଣୀୟାର୍ଥ ପ୍ରତିପାଦକ ଶବ୍ଦ କାବ୍ୟମ୍। ଏହାର ପ୍ରଣେତା କିଏ? ଜଗନ୍ନାଥ କବିରାଜ। କାବ୍ୟତତ୍ତ୍ୱ ଅନୁଯାୟୀ ରସ ହେଉଛି 9 ପ୍ରକାର। କାବ୍ୟତତ୍ତ୍ୱ ଅନୁଯାୟୀ ରସ 9 ପ୍ରକାର। ପ୍ରାଚ୍ୟ କାବ୍ୟତତ୍ତ୍ୱ ଅନୁଯାୟୀ ରସ 9 ପ୍ରକାର। ରସ ପ୍ରକରଣରେ ବାତ୍ସଲ୍ୟ ରସର ସ୍ଥାନ କେତେ? 10ମ। ରସ କିପରି ସୃଷ୍ଟି ହୁଏ? ବିଭାବ, ଅନୁଭାବ ଓ ସଞ୍ଚାରୀ ଭାବର ସମନ୍ୱୟରେ ରସର ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ। ବିଭାବ କେତେ ପ୍ରକାର? 2 ପ୍ରକାର। ଆଳମ୍ବନ, ଉଦ୍ଦୀପନ। ସଞ୍ଚାରୀ ଭାବ କେତେ ପ୍ରକାର? 33 ପ୍ରକାର। ଅନୁଭାବ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଆଳମ୍ବନ ବିଭାବ ଓ ଉଦ୍ଦୀପନ ବିଭାବ ଦ୍ୱାରା ଉତ୍ପନ୍ନ କ୍ରିୟାକୁ କୁହାଯାଏ ଆଳମ୍ବନ ବିଭାବ। ନାଟ୍ୟଶାସ୍ତ୍ରର ପ୍ରଣେତା କିଏ? ନାଟ୍ୟଶାସ୍ତ୍ରର ପ୍ରଣେତା ଭରତମୁନି, କିନ୍ତୁ ନ୍ୟାୟଶାସ୍ତ୍ରର ପ୍ରଣେତା ଶ୍ରୀଶଙ୍କୁକ। ନ୍ୟାୟଶାସ୍ତ୍ରର ପ୍ରଣେତା ହେଉଛନ୍ତି ଶ୍ରୀଶଙ୍କୁକ। ଭଟ୍ଟନାୟକ କେଉଁ ରସ ମତବାଦର ପ୍ରଣେତା କରିଥିଲେ? ଭୁକ୍ତିବାଦ। ଭଟ୍ଟନାୟକ ଭୁକ୍ତିବାଦ। ରୂପ ଗୋସ୍ୱାମୀ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ନୀଳମଣି ଗ୍ରନ୍ଥରେ କେଉଁ 2 ରସର ପରିକଳ୍ପନା କରିଛନ୍ତି? ଭକ୍ତିରସ ଏବଂ ମାଧୁର୍ଯ୍ୟ ରସ। ଅଭିବ୍ୟକ୍ତିବାଦର ପ୍ରବକ୍ତା କିଏ? ଅଭିବ୍ୟକ୍ତିବାଦର ପ୍ରବକ୍ତା ଅଭିନବ ଗୁପ୍ତ। ହସ କେଉଁ ରସର ସ୍ଥାୟୀ ଭାବ? ହାସ୍ୟ ରସ। ବିଭତ୍ସ ରସର ସ୍ଥାୟୀ ଭାବ ଘୃଣା। ଭଟ୍ଟଲଲ୍ଲଟ ଉତ୍ପତ୍ତିବାଦର ପ୍ରଣେତା। ରସ ସହ ରସର ଅସଂଯୋଗକୁ ରସ ବିରୋଧ କୁହାଯାଏ। ରୌଦ୍ର ରସର ସ୍ଥାୟୀ ଭାବ କ୍ରୋଧ। ବିଶିଷ୍ଟ ପଦରଚନା ରୀତି। ଏ ଉକ୍ତିର ସ୍ରଷ୍ଟା ହେଉଛନ୍ତି ଆଚାର୍ଯ୍ୟ ବାମନ। କାବ୍ୟ ରଚନାର ଶୈଳୀକୁ ରୀତି କୁହାଯାଏ। ରୀତି କେତେ ପ୍ରକାର ଓ କ'ଣ କ'ଣ? ରୀତି 4 ପ୍ରକାର। ବୈଦର୍ଭୀ, ଗୌଡ଼ୀ, ପାଞ୍ଚଲି ଏବଂ ଲାଠି। ରୀତି ଇଂରାଜୀ ପ୍ରତିଶବ୍ଦ ଷ୍ଟାଇଲ ଶବ୍ଦରୁ ଆସିଛି। ଇଂରାଜୀ ପ୍ରତିଶବ୍ଦ ଷ୍ଟାଇଲ ଷ୍ଟିଲସ୍ ଶବ୍ଦରୁ ଆସିଛି। ରୀତିକୁ ଏକ ଗୁଣ ଭାବରେ କିଏ ଚିହ୍ନଟ କରିଥିଲେ? ଭରତମୁନି ତାଙ୍କର ନାଟ୍ୟଶାସ୍ତ୍ରରେ। ଭୋଜରାଜ କେଉଁ ରୀତିର ସ୍ରଷ୍ଟା? ମାଗଧୀ ଓ ଅବନ୍ତିକା। ବାମନଙ୍କ ମତରେ ରୀତି କେତେ ପ୍ରକାର? 3 ପ୍ରକାର। ଓଜଃ ଗୁଣ ବ୍ୟଞ୍ଜକ କଠିନ ବର୍ଣ୍ଣ ବା ଯୁକ୍ତାକ୍ଷର ସହିତ ସମାସର ବହୁଳ ବ୍ୟବହାରକୁ କେଉଁ ରୀତି କୁହାଯାଇଛି? ଗୌଡ଼ୀ। ଅଳ୍ପ ସମାସଯୁକ୍ତ ବା ସମାସହୀନ ଲଳିତ ରଚନାକୁ କେଉଁ ରୀତି ନାମରେ ନାମିତ କରାଯାଇଛି? ବୈଦର୍ଭୀ। ରସର ସ୍ଥିର ଓ ଉତ୍କର୍ଷ ବିଧାୟକ ଧର୍ମ କ'ଣ? ଗୁଣ। ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜଙ୍କ ମତରେ ଗୁଣ କେତେ ପ୍ରକାର? 3 ପ୍ରକାର। ମାଧୁର୍ଯ୍ୟ, ଓଜ, ପ୍ରାସାଦ। ଭରତମୁନିଙ୍କ ମତରେ ଗୁଣ କେତେ ପ୍ରକାରର? 10 ପ୍ରକାର। ଯେଉଁ ରଚନା ପାଠ କଲେ ପାଠକ ମନରେ ଆହ୍ଲାଦ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ତାକୁ ମାଧୁର୍ଯ୍ୟ ଗୁଣ କୁହାଯାଏ। ବର୍ଗର ପ୍ରଥମ ବର୍ଣ୍ଣ ସହିତ ତୃତୀୟ ଓ ଦ୍ୱିତୀୟ ସହ ଚତୁର୍ଥ ବର୍ଣ୍ଣର ମିଳନ ଘଟିଲେ ଓଜ ଗୁଣ ହୋଇଥାଏ। ବର୍ଗର ପ୍ରଥମ ବର୍ଣ୍ଣ ସହିତ ଦ୍ୱିତୀୟ ଓ ତୃତୀୟ ସହ ଚତୁର୍ଥ ବର୍ଣ୍ଣର ମିଳନରେ ଯେଉଁ ଗୁଣ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ ତାକୁ କୁହାଯାଏ ଓଜଃ ଗୁଣ। ପ୍ରାସାଦ ଗୁଣ କ'ଣ? ଯେଉଁ ଗୁଣ ସହଜରେ ଶ୍ରୋତାର ମନକୁ ଆକର୍ଷଣ କରିପାରେ ତାହା ହେଉଛି ପ୍ରାସାଦ ଗୁଣ। କୌଣସି ବାକ୍ୟକୁ ଶୁଣିବା ମାତ୍ରେ ଚିତ୍ର ବିସ୍ତୃତ ଭାବରେ ଦୀପ୍ତ ହେଲେ ତାକୁ ଓଜ ଗୁଣ କୁହାଯାଏ।
विश्वनाथ कविराजଙ୍କ ମତରେ रसादिर स्थिर और साक्षात संबंधरे उत्कर्ष विधायक धर्म ही गुण सकल रसर आधार प्रसाद गुण रे रही थाए। काव्यास्यात्मा ध्वनि उक्ति कहार आनंदवर्धन काव्यास्माता ध्वनि आनंदवर्धन उक्ति अटे। आनंदवर्धन ध्वनि को केते भाग में विभक्त कर तीन भाग में। औचित्यवादर प्रवक्ता किए क्षेमेन्द्र वक्रोक्तिवादर प्रवर्तक किए कुंतक। ध्वनि दृष्टि काव्य केते भाग में विभक्त तीन भाग में विभक्त। ध्वनि मध्य श्रेष्ठ ध्वनि केउटी रसध्वनि। वक्रोक्ति केते प्रकार दुई प्रकार। औचित्य केते प्रकार 27 प्रकार। स्थायी भाव केते प्रकार 8 प्रकार। श्रृंगार रस केते प्रकार 2 प्रकार। आरे बाबू श्यामखन तू गले मधुभुवन काहा मुख अनाई बंचिबिरे एथिरे केउ रसर निदर्शन रही। वात्सल्य रस निस्तब्ध नीरव से महाविजने सनातन श्वेत तुषार आसन व्योमकेश मूर्ति देखी चमकी पड़िला से रूपे चित्तवृत थकी। यह क्यों रसर निदर्शन अद्भुत रसर। निस्तब्ध नीरव से महाविजने सनातन श्वेत तुषार आसने व्योमकेश मूर्ति देखिली चमकी पड़िला से रूपे चित्तवृत थकी। यह अद्भुत रसर निदर्शन अटे। यही सहकार तले से दिन प्रियार कर कंकण भिजिथिला मोर गले यह क्यों रीतिर परिचय वैदर्भी रीति। चंद्रमा उठी ऊर्ध्वे विराट धरणी नीरव निस्तब्ध शांत महितले जले क्लांत शिशु सम शांत उज्ज्वल रजनी पक्षपाती आवृछि नभ जलस्थल यह क्यों गुणर परिचय देछि प्रसाद गुण। जानी शुणी सिना बढ़ीकर पांठी करंती भेड़कू छाड़ी सुना खांटी यह क्यों प्रकार अलंकार ध्वनि अलंकार ध्वनि।